यो भैया भैया हो रे की भेलो रे? आवा ने जल्दी। अरे कनिया मनिया के घर में हम केना आइयो रे? आवा ने एगो जरूरी काम पड़ गेला ना आवा। की भेलो? आके देखो ना। रे तोरा ये की होलो रे? उल्टी आर के लिहन की? नहीं हो भाई आज देखा लोटा में झाड़ा फिर देने। ई की है लोटा बद मोह कहे कान। तू आके झाड़ा फिर देला की? अरे पगला गेला हन दिमाग सठिया गेलो हन। के झाड़ा फिर लगे? हम केना आए घर में कनिया मनिया के घर में जेबे भाव भैंसुर के घर में झाड़ा फिरे आ लोग झाड़ो बाथरूम में फिरे है, खेती में फिरे, गाछी में फिरे के घर में फिरते। रुका हम मोगिया से पूछे जी। तू दुनू परानी घर में बेचा दुनू परानी ना फिर होगा। ए देखता ऐसा नीचे उठी ना एगो चीज पूछे के तोरा से। सुतैयो न दै छै की भेलियो? कहले कि लोटा में के झाड़ा फिर लगे देखी तो मुंह में पी ले ले। यो आगे कोई नहीं मिलल तो हम ही मिली। हम कला झरा फिर बोए में हम तो भर रात में को बेर हिलबो नहीं करिए के मैं हम सुता दी। अब इधर आवा तू। बक हम कल जेबो इधर आवा ना तू ही दुनू परानी है सुतला हनै में बाइली के एते रे के जे झाड़ा फिरतै। ने हम झाड़ा फिर ले ने तू झाड़ा फिर दो तो के झाड़ा फिर के फिरल कहो घर वाली कहीं रात के उठल को हो तो जानी जात है ना रात बिरात के नया डर होले हो तो तू नहीं उठली हो तो कहीं बेचारी के लगल हो तो फिर देने होते। हम पूछले उठा के तो कल के हम नहीं फिर लिया। अरे कोई झाड़ा फिरते तो कहते कि हम फिर ली हन बेचारी नया लोग तार शर्म से की कहो। जाय छी हम मौगी तो घर अग्नि भ गेल। साफ करबी हम जाय छ तू अपन जान। तू साफ कर दे मौगी घर अग्नि भ गेल। मारते मारते दे के तोड़ दे। हम मौगी के घर में नहीं रखब जा छी।